जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं संजय मानिकपुरी, MS film production and company के नया शो फिल्मी गोठबात के आज एक अगला एपिसोड में हमन एक ऐसे व्यक्ति से मिलने वाला है जो कि बहुमुखी प्रतिभा के धनी है। आप मन ओला कॉमेडी में देखे हो, एज एन कॉमेडियन देखे हो, ओकर अलावा भी बहुत सारा जो ओकर अंदर कला है, है ना। और हमार बीच में आज उपस्थित है सोनू महंत जी। सोनू महंत जी, मैं अपन शो के तरफ से, अपन प्रोडक्शन टीम के तरफ से आपके बहुत बहुत स्वागत करत हूँ। और हमारे दर्शक मन आप मन से जानना चाहत हे, आज आप हमर शो में आए हवा, तो अपन बारे में आज जो है खुल के दर्शक मन ला जो है जानकारी देवा। नहीं, सही। और बतावा, शॉर्ट वे में हमन सर से जानथन कि कैसे टाइप के ओखर जर्नी के शुरुआत होइस हवय और कैसे ये सिलसिला जो है आगे बढ़िस हवय। जय जोहार, जय छत्तीसगढ़। धन्यवाद करना चाहूँ एसएमएस स्टूडियो के, जिन मोला आज ऐसना मौका दे हे। और मोर, अच्छा, एमएस स्टूडियो के, जेन आज मोला ऐसना मौका दे हे और मोर से गोठ बात करे बर तैयार होए, तेकर मैं बहुत बहुत धन्यवाद करत हूँ। और रहिस मोर जर्नी के बात, तो मोर यात्रा तो ऐसे शुरू होइस हे कि एक छोटे से कॉलोनी में रहत रहे, जेला बिलासपुर शहर के आज छत्तीसगढ़ आयुर्विज्ञान संस्थान है, तेन कभी डॉक्टर कॉलोनी के नाम से फेमस रहिसे। वहाँ 8-10 घर के कॉलोनी में एक घर हमरो रहिसे। अच्छा। वो बात है सन 1993 के। अच्छा। तो सन 1993 में तो हमर यहाँ का है, सीएमओ साहब होत रहिसे। तो सीएमओ साहब मन का करे कि स्वास्थ्य विषय में जागरूकता लाए के नाम से कभू कभू कुछ नाटक वाटक या फिल्मी पर्दा से कुछ दिखाए बा प्रोजेक्ट वगैरह चलात रहिन हे। तो वही तारतम्य में एक ठा मुंबई के रंगमंच थिएटर ग्रुप वाले मन ला बुलाइस। अच्छा। तो जब ओमन आइस हे, तो उनकर सामान और तामझाम बड़े बस ला देख के हमन काफी खुश होए कि शाम के समय में आज क्रिकेट वगैरह जो खेलत रहन, तेकर जगह पे हमला कुछ अलग से चीज देखे ले मिली। तो वो दिन पूरा कॉलोनी हा जल्दी खा पी के अपन 7-8 बजे के आसपास तैयारी करके, तो ओमन पूरा मतलब ओमेर ऐसे सेट लगाइस, जेना मन पहली ले वहाँ पे बड़े घर बने हुए ऐसे करके एक सेट बताइस अपन। अब वो नाटक के नाम रहिसे सुबह जरूर आएगी, जो एचआईवी एड्स के ऊपर रहिसे, ओकरे प्रचार प्रसार बर रहिसे। अच्छा। तो ओमा ये होइसे कि ओमा के कुछ कैरेक्टर रहिसे, जैसे एक वकील कैरेक्टर रहिसे, तेकर से मैं बड़ा प्रभावित हुआ। अच्छा। वो सब ला देखत हुए, सब बैठे रहन, चाहे के सुनत रहन, तो अचानक से वो बीच में एक ठो ऐलान होइस, भैया हमारे एक ठो कैरेक्टर नहीं आए हैं। अच्छा। अब ओला हमला आप मन के बीच से ही चाहिए। तो ओतका पढ़े लिखे डॉक्टर के लइका मन ये ते सब रहिसे, लेकिन कोकरो मुँह से कोई जवाब नहीं दिखिस। अच्छा। लेकिन मोला वहाँ पे मोर संगवारी मन जेन रहिसे, तेन मन उठा दिस, "नहीं, नहीं, ये करही," ऐसे, अच्छा, कह के। अब का उस समय बचपन रहिस तो थोड़ा चंचल रहे। तो मैं एक साबुन वाले कैरेक्टर रहिसे। अच्छा। तेन कैरेक्टर ला मोला करना रहिसे, और डरत सहमत मैं पहली बार तो मौका लगिस, तो सबके कहे म, फोर्स कहे म जानथा कि होते धकेल देथे तइसना, तो वइसना हम जाके खड़े हो गए। अच्छा। और ओला सिर्फ कहना रहिसे कि साबुन वाला आया है, ऐसे कह के खटखटाना रहिसे, तो वही करें। और वहीं से मोर शुरुआत होइसे। बहुत ही शानदार जो है जर्नी रहिस हवय। एक बाल अवस्था से ही कहे जाए कि आप मन ला जो है किस्मत ह एक मौका दिस हवय, और आज वही के वजह से ही धीरे धीरे काम करत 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 जो है आप मन आज, हाँ, इतना समय बीत चुके हवय। त दर्शक मन सोनू महंत जी ला सिर्फ एक एक्टर के तौर पे जानथे, लेकिन ये उड़ते उड़ते गलियारी में खबर भी हवय कि जो सोनू महंत जी है वो बहुत अच्छा गाना भी गाथे और बहुत अच्छा मिमिक्री आर्टिस्ट भी हरे। तो अभी देर नहीं करन सोनू महंत जी, मैं अपन दर्शक मन के तरफ से आपसे रिक्वेस्ट करता हूँ कि अगर कोई भी, पहले तो एक ठो, पहले गीत सुन लेथन हमन, कोई एक ठो, जी, कोई भी एक गीत जो आपके बहुत फेवरेट होय, वो हमारे दर्शक मन बर हो जाए एक ठो पहले। फेवरेट तो मतलब उस समय जो प्रतियोगिता होए, वहाँ राघवेंद्र हॉल रहिस और वहाँ के आसपास हॉल रहिस हे, तेमा रफ़ी साहब के गाए के गीत के बहुत ज्यादा मतलब प्रतियोगिता कराए आदमी। अच्छा, मैं एक ठो इंटरव्यू भी देखे रहे हूँ आपके, जेमा जो रफ़ी साहब के, एमा आपके कोई न्यूज़ ह बहुत अच्छा कवर आप मन ला दे रहिस हवय, तो हो जाए एक ठो गाना रफ़ी साहब के ही हो जाए। तो वो समय जो वर्तमान में चले, जो कान में गूंजे, इसने गाना, बिल्कुल। थोड़ा सा एकाके कड़ी, मतलब, बिल्कुल, बिल्कुल। तो एक कोशिश है मोर, ठीक है। मेरे मितवा, मेरे मीत रे, मीत रे, आजा तुझको पुकारे मेरे गीत रे, मेरे गीत रे, ओ मेरे मितवा। वाह, वाह, क्या बात है, क्या बात है। वैसे करके हमर वहाँ पे ऑर्केस्ट्रा वगैरह चले, तेन बहुत ही शानदार, मतलब ये जो एक एक्टर के अंदर एक सिंगर भी छुपे हुए, मतलब अभी पता चलिस हवय। और बहुत शानदार आप मन गाए हवा गाना ला। और जो है आगे हमन अभी अउ बहुत कुछ खजाना बाकी है, लेकिन अभी का शुरुआत है, हमन त थोड़ा सा धीरे धीरे जो है सोनू मान जी के बारे में अउ कुरेद के अउ निकालबो बहुत सारा चीज आप मन बर। तो गाना तो आप मन सुने हो। अच्छा सोनू मान जी, आप मन के जो जर्नी है पूरा, है ना, बहुत ही ओमा आप जैसे हमन ला बताया हो कि बाल्यावस्था से ही आप मन एक्टिंग के क्षेत्र में काम करे चालू कर दे हो। ओखर अलावा आप मन थिएटर में भी बहुत काम करे हो, न सिर्फ छत्तीसगढ़ में बल्कि छत्तीसगढ़ के बाहर भी। हाँ। ऑल ओवर इंडिया में आप मन थिएटर के लिए काम करे हो। ये मोर खुशकिस्मती के बात है कि मैं उड़ीसा के वो बड़े क्रिकेट स्टेडियम ला भी देखे। बिल्कुल। और पंजाब के, बोलना चाहिए, मिनी भारत के भी सैर करे। वहाँ के सबसे बड़े खासियत रहिस मोला अनुपम खेर जी के गुरुजी से मिलना। अच्छा। ओमा उस समय हमन फर्स्ट प्राइज लेके आए रहे। तो खैर वो चीज ला तो समय के साथ जैसे जैसे रहिस इंटरव्यू तेन पेपर वगैरह और कुछ कुछ मन अपन हिसाब से छापे भी रहिन हे। अब जिन दर्शक पढ़े होही तेन ह ज्यादा अच्छा से जानही, और बाकी तो अपन मुँह मियाँ मिट्ठू बने के तो शौक नहीं है, लेकिन ये जो शो के जो मकसद है सोनू जी, वो यही हरे कि जो हमर बीच में, हमर आसपास में बहुत से ऐसे कलाकार मन हैं, चाहे वो छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्री से जुड़े होवय या थिएटर से जुड़े होवय, बहुत सारे ऐसे कलाकार मन हैं जिन मन ला आप मन देखथव जरूर, हो सकत है आप मन ओखर से 10 बार मुलाकात भी करे हो, लेकिन ओला एक मंच दे के जो हमर एक ए रहिसे, ताकि अपन बात, अपन एला, और रहिस बात कि अपन बारे म दर्शक मन तक बात, जानकारी पहुंचाना, त मोला नहीं लगे कि एमा कोई मुंह मियां मिट्ठू वाले बात है। नहीं। क्योंकि का है कि हमन जेला प्यार करथन, हमन जेला पर्दा म देखथन, हमन जेला थिएटर म देखथन, अपन आसपास एक आर्टिस्ट है, आर्टिस्ट ला सबसे ज्यादा अगर कुछ चाहिए होही त वो चाहिए ओमन ला ताली। बस वही मैं कमात आए हूँ, सब मन के आशीर्वाद पात गए हूँ। पैसा ला कभी पूछे नहीं, बस अपन कर्म करते गए। तो जो बताथे अपन बीच के संगी यार मन और कुछ मन बताथे कि मतलब जे चीज ला तै जीवंत करस, तेन मतलब तै अपन से करत हस या कोई करवात हे, ये चीज के तोला कोई एहसास नहीं रहे कि का करत हस, लेकिन तै अतका हूबहू करे। जेकर एक उदाहरण रहिसे, वो पेपर में छपे रहिसे, कुष्ठ रोग के एक नाटक करे रहें। अच्छा। जेन में मैं बिलासपुर की जनता ला लमसम कहना चाहिए कि बीच सड़क में तालाब के अनुभव और मछली पकड़े के अनुभव कराए रहे। अच्छा। वो कुछ पल चीज मोला याद आथे, जेन में मैं सो उठ के गए और अतका ऐसे एक्टिंग करे कि ओकर ताली मोला आज भी दिमाग में हवय कि मैं का यार वाकई वैसने करे रहें। बाद में अकेला में करके देखे त मोला फील वो चीज तो नहीं आइस। अच्छा। लेकिन ये है कि दर्शक से मिलिस, पेपर में छपिस, वो सब चीज मोला कुछ अच्छा लगे। बहुत ही अच्छा है कि क्योंकि हमन एक्टिंग में जब देखथन कभी भी, तो हमन ला ये चीज सिखाई भी जाथे कि imagination is the best thing। जब हम एक्टिंग में करथन, तो हमन ला सब कुछ इमेजिनेशन के तौर पे ही पहले करना होथे, ताकि हम वो कैरेक्टर ला पकड़ पावन अच्छा से। और आप मन जैसे बताओ कि वहाँ कुछ नहीं रहिसे, फिर भी आप मन मछली पकड़े के एक्टिंग करे हो, तालाब के एहसास दिलाए हो जनता मन ला। तो ये तो हो गए हमर एक्टिंग के फील्ड के बात हो गए सोनू महंत जी के। सोनू महंत जी, थोड़ा सा मैं जानना चाहत हूँ, हमर दर्शक मन भी जानना चाहत हे कि आप मन अपन प्रोजेक्ट के बारे में बतावा कि जो आप मन जो पिछला आपके जो प्रोजेक्ट है, चाहे वो फिल्म से रिलेटेड होय, वेब सीरीज से रिलेटेड होय, शॉर्ट में हमर दर्शक मन जानना चाहत हे कि आप मन कौन कौन सा फिल्म में काम करे हो, वर्तमान में जो है अभी कौन कौन सा प्रोजेक्ट चलत हे और भविष्य के आगे का आप मन के जो है दर्शक मन ला देखे बर मिलही। हंसी मजाक के तौर पे हो या जैसना भी हो, मैं वो चीज ला नहीं जानों, लेकिन अपन काम के प्रति मैं अतका संजीदा रहे कि सन 2000 में हमर पुष्पेंद्र राज सिंह भैया जो रहिसे, तेने एक मूवी लेके आए रहिसे, अच्छा। जेनमा हमर चरण दास भैया के थोड़ा सा पैसा वैसा लगे रहिस हे। तो वो आए रहिस हे सन 2000 में। अच्छा। तो 2000 में तो मोर थिएटर के माध्यम से, हाँ, मोर फिल्म इंडस्ट्री के ऐसे भरे रहिस हे कि राज कपूर साहब के फिल्म के उदाहरण दिए जात रहिस हे। तो राज कपूर साहब अपन फिल्म में स्पॉट बॉय के काम करे रहिस हे। अच्छा। तो मैं फिल्म के एक्टिंग वगैरह कुछ ला जानत नहीं रहे। सिर्फ दिमाग में ये रहिस हे कि राज कपूर साहब ह स्पॉट बॉय के करके अतका पहुंचे हे, तो कहीं ना कहीं महूं हा। तो जब मोला ऑफर करिस, मोला ऑफर करिस वो फिल्म में कि आप क्या भूमिका लेना चाहेंगे या क्या करना चाहेंगे, उस समय थोड़ा बचपन रहिस हे, चेहरा भी मासूम दिखे, तो ये कैरेक्टर है, क्या करना चाहोगे, ऐसे कह के पूछिस। तो मोर दिमाग में केवल, मतलब, जो सीनियर्स मन भर के रखे रहिस हे, अब वो मोला डोमिनेट करे के नाम से भरे रहिस हे कि का है कि ये काम अच्छा से ना करे, जिसना करथे तेन हिसाब में। तो जो फिल्मी लालच होथे तेन भी कह सकत हूँ ओला मैं। तो ओमा मोला ऑफर करिस ना, तो मैं सीधा सीधा कहे कि मोला स्पॉट बॉय बनना है। अच्छा। मोर सारा साथी जतका मन रहिन हे, तेन अलग अलग कैरेक्टर लेत रहिन हे कि अच्छा। ठीक, मैं ये कर लूँ भैया, मैं ये कर लूँ, थिएटर से है, ऐसे टेक्निकल टीम के बात रहिस हे। टेक्निकल टीम के अलावा, अच्छा, एक्टिंग, कैरेक्टर के बात रहिस हे, ओके, ठीक है ना। तो कैरेक्टर में तो वही चीज पूछिस कि ये है तो आप का करना चाहो? हाँ। तो मतलब मोर काम ल जेन भांपे हे, तेन समय से पहली पूछे हे कि तैं ये कर सकबे ऐसे करके। तो वही अंदाज में ओमन पूछिस। तब मोर दिमाग में सीधा राज कपूर साहब रहिस हे, जाने माने भाई, ओकर असकन एक्टर भी कोनो नहीं है। पूरा ऑल ओवर इंडिया इंडस्ट्री में कहा जाए तो। तो वही दिमाग में बैठे रहिस, त महूं कहे कि मोला ये करना है। तो फिर मोला का है, अब कह देना चाहिए, पुष्पेंद्र राज भैया ला तो सबे जानथे, तो वो धीरे से किनारे करिस और ओकर बाद मोला समझाइस, बोले, "तैं जानथस का चीज है स्पॉट बॉय करके?" अच्छा। बोले, "मैं नहीं जानंव स्पॉट बॉय का होथे करके, लेकिन ये है कि कोई अच्छा कलाकार तो होही।" जब राज कपूर साहब इतना सारा इंटरेस्टिंग फिल्म दिए है, तो महूं अगर वो स्पॉट बॉय बनहूं थिएटर से पहला फिल्म में, तो महूं ला कुछ अच्छा अचीवमेंट मिलही कहिके। बिल्कुल। तो वो हंसिस। अच्छा। हंसिस, ओकर बाद मोला समझाइस कि बेटा, तोर जो सीनियर और संगवारी मन जो तोर दिमाग में भरे है, वो ह सही चीज नो है कहे। अच्छा। स्पॉट बॉय कौन होथे, वो फिर देखाइस मोला कि वो, अच्छा, टेक्निकल टीम के सदस्य होथे। अच्छा। तैं ठहरे एक्टर कहिके। तो वो बात से फिर मैं अपन आप ला थोड़ा समझेंव, मैं एकदम नहीं के बराबर एक्टिंग करे, बंदूक पकड़ के पीछे खड़े कराइस, लठैत बनाइस, ऐसे करके। और शुरू से मोर एक खासियत रहिस कि दू कैरेक्टर हमेशा से मिलत आइस। अच्छा। नाटक वगैरह में भी करे हैं तो कुछ नाटक में तो मैं सात से आठ कैरेक्टर करे हूँ। अच्छा। बड़े प्रोजेक्ट रहिस हे यहाँ के, अभी वो सर के नाम, रायपुर के हैं। वो साहब अभी वो सिर्फ एक ही नाटक करे रहिस, करे औरत भली के रामकली, ओकर नाम भूला तो अभी वर्तमान में ओकर बर्थडे भी मने रहिस हे। तो वो साहब मोर कैरेक्टर ला पहचान के एक नाटक में पूरा सात रोल एक साथ दे रहिस हे, और सात रोल निभाना मायने रखता। मैं सोचे नहीं रहे कि मैं तो सात कैरेक्टर एक साथ कर लहूं। अच्छा, सबसे बड़े जो असली एक जीत जो होथे वो, क्योंकि कई बार हमन मेहनत करथन थिएटर बर, फिल्म बर मेहनत करथन, लेकिन फिल्म के जो सफलता हमन या जो मानक तय करथे, ओमन करथे कि फिल्म कितना हिट होइस, सुपर हिट होइस कि नहीं होइस। लेकिन एक एक्टर जो है, मोला ऐसे लगथे कि एक एक्टर ह उतने ही मेहनत एक बड़े फिल्म बर भी करथे, एक छोटे फिल्म बर भी करथे, और, हाँ, पूरा डेडिकेशन के साथ काम करथे, तो दर्शक मन जो है ओला जरूर पहचानथे भी और नोटिस कर देथे। कई बार जैसे आप मन एक उदाहरण अभी दे हो, एक फिल्म के बात करे हो, तो जैसे आप मन ला, आपके काम ला दर्शक मन ला पसंद आइस हे, तो ये तो छोटे मोटे जो है चीज, बहुत सारा ऐसे घटना आपके साथ में होइस होही। और आज आप मन जो भी नाम कमाए हो दर्शक मन के बीच में, हमर इंडस्ट्री के बीच में, तो ओमा आपके जो डेडिकेशन है, जो मेहनत है, जो लगाव रहिस हे, ओकरे वजह से शायद आप मन ला आज उतना प्यार आज भी आज मिलथे। और मैं आप मन ला बताना चाहत हूँ कि वही है कि छोटे से बात एक है कि डेडिकेशन मिले के पीछे, मतलब, मैं डायलॉग बोले में भी आज भी मोला चिढ़ाथे हैं, अच्छा, कि कुछ डायलॉग तो भूल जाथस बीच में, लेकिन भूलव नहीं हुआ, वो थोड़ा देर बाद फंबलिंग आथे, ओकर बाद वो चीज ला मैं परफेक्टली करता हूँ। तो वो किक मिले रहिस हे मोला वीरेंद्र सक्सेना जी, जो मुंबई इंडस्ट्री के, अच्छा, जेला बिच्छू फिल्म में पैसा वैसा लेत देखे रहे, वो ओकर मैं एक टाइम फैन भी रहे, ओकर खुला बदन देखा हूँ, किसान विसान बने तो बहुत अच्छा लगे। अच्छा। तो ओकर से जो मुलाकात के समय छत्तीसगढ़ महतारी फिल्म के समय मिलिस ना, तो एक डायलॉग बोलना रहिस हे, तो वो ह मोला एक चीज समझाइस। अच्छा। बोले, "कभी ये चीज मत सोचना कि सामने में कौन है।" बिल्कुल। सामने में कौन है ये चीज मत सोच, चाहे वो अमिताभ बच्चन जी भी हो। तो लेकिन अगर बारी आपकी है, आपका डायलॉग ऊपर जा रहा है उनसे, तो वहाँ पे आप स्टार हो। सही बात। बस आप जूझ जाना और अपने डायलॉग को समझते हुए बोल डालना। तो वही थोड़ा ना थोड़ा मेरे को आगे बढ़ाए। अब वो कंडीशन से लेके लास्ट में, मतलब आखिरी यादगार मेरी, अरे मोर कहना चाहिए, आखिरी यादगार अपन बाबू बिस्लेरी, जिकर साथ फिल्म करे के मौका लास्ट फिल्म मिले रिहिसे। अच्छा। वो बाबू बिस्लेरी जो है, ओकर कैरेक्टर करने वाले, मतलब ओला अउ रज्जाक खान शायद किथे, हाँ, रज्जाक खान साहब। रज्जाक खान। आज के डेट में स्वर्गीय हो गए हैं। हाँ। वो अजीत जी के लड़का, ये मन सब सो मिले के मोला वही सब के मौका मिले रिहिसे। बहुत ही मतलब बड़े बात हरे कि हमर छत्तीसगढ़ के फिल्म इंडस्ट्री के एक कलाकार जो है अतना लोग मन संग मिले हे, ओकर एक्सपीरियंस भी आपके अंदर। जाहिर से बात है, जब हम कोकरो बड़े एहे के साथ मिलथन, काम करथन, त ओकर जो एक्सपीरियंस है वो भी हमन ला प्रदान होथे, हमन ला सीखे बर मिलथे। बहुत ही सोनू महंत जी के जो जर्नी है, जेकर बारे में अभी हमन जानकारी ले हन, उतना बड़े है कि अगर हमन बात करत रहिबो तो शायद जो है हमर शो के जो टाइम है वो काफी कम हो जाही। तो अभी सोनू जी, मैं थोड़ा सा जो है अपन ये जर्नी ला थोड़ा सा शिफ्ट करके मैं ह अभी जैसे आपके कुछ कुछ एक्टिंग तो आपके फील्ड हरे, एक हाँ। हमन आपके अभी गाना सुने हन बहुत अच्छा, एक जो तीसरा चीज अउ जो बच गया हवय, जो हमर दर्शक मन देखना चाहते, क्योंकि आप मन बताओ कि आप मन मिमिक्री भी करे हो, कई जगह हाँ। मिमिक्री करे हो, तो हमन ला एक दो ठो कोई भी जो आप मन ला बहुत अच्छा लगत होही, ओला हमर दर्शक मन ला प्लीज थोड़ा सा अगर अब ऐसना है कि मिमिक्री के कारण तो मोला थोड़ा सा शाहरुख खान जी के भी उपाधि मिल गए रहिसे, कुछ मन अच्छा। जानबूझ के चिढ़ाए के नाम से डायरेक्टर मन ला ये कह दिस कि शाहरुख खान की एक्टिंग करता है, तो कई झन से डांट भी खाए हमन। अच्छा। कि भाई आपको अपना करना है, ना कि करना है। उनका करना है, ऐसे कह के मन डांटे भी है। अच्छा। तो वो कड़ी में का है, मैं शुरू से शाहरुख खान के मतलब जो नाटक देखे रहे, फौजी नाटक ओकर पहले रहिसे, हाँ, सही बात। तो ओमा से ओकर बाद जो सर्कस नाटक आइस, सर्कस, हाँ। तो ओमा से ओकर आवाज ला पकड़ के मैं बैठे रहे। और एती के वर्तमान स्थिति के जो आवाज है, थोड़ा बहुत मैच करत हुए उसमें। बिल्कुल, थोड़ा सा बस एक तो ओला, और फिर बाकी कॉमेडियन जो छोटे मोटे असरानी जी वगैरह अरे, बिल्कुल, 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 एक दो हो जाए। तो वो समय शाहरुख खान के एक डायलॉग रहिसे कि वो एक तो फौजी में रहिसे आई से चैप्स वाले। अच्छा। तो खैर वो समय वो नया रहिस तो थोड़ा ज्यादा स्पीड में बोले, लेकिन सर्कस के है कुछ अच्छा से पकड़े रहिसे। तो ओमा शाहरुख खान का एक सर्कस में जो मारिया करके एक रहिथे ओकर, अच्छा। तो ओकर से बात करथे। हे मारिया, बाबूजी ने मुझे कहा था, याद है, बाबूजी ने कहा था कि सर्कस चलाना है, सर्कस चलाना है तो सारे लोगों को साथ लेके चलना होगा। याद है मारिया, मारिया, बाबूजी ने कहा है मुझे। क्या बात है, ये उस समय की आवाज थी। अच्छा। और अभी फिर धीरे धीरे करते याद है, आज के दौर पे, आज इंडस्ट्री में मेरा बेटा भी आ चुका है, लेकिन मैं उन्हें कभी कोई सीख नहीं देता, क्योंकि मुझे दूसरों को सिखाना पसंद नहीं, अपने आप से वो डेडिकेट होके अगर चलते हैं तो मुझे बहुत अच्छा लगता है। याद है आप लोगों को? बहुत अच्छा, क्या बात है, बहुत ही शानदार सर। एक दो ठो और आवाज आप मन बोलत रहो कि जैसे असरानी जी थे, तो उनका थोड़ा बहुत स्वर्गीय हाँ। जो असरानी जी। जी, वो हा, हा, अंग्रेजों के जमाने के जेलर है, हा, हा, हा। ऐसा करके उनका था। बिल्कुल। प्राण जी का था, रॉबर्ट साहब, आप अपने वाइन में आइस डालना भूल सकते हैं, तो वैसे ही मेरे परिवार को भी आप भूल सकते हैं सर। और ये सब मिले के नतीजा है कि आजू बाजू में थिएटर और कुछ ये रंग होए। तो जैसे हमारे घर के पास में ही वाजपेयी ग्राउंड रहिसे, तो वहाँ पुराने टाइम के जो कॉमेडियन मन रहे, के के नायकर जी वगैरह, वो सब आए, तो वो सब ला देखे के मौका मतलब मिलिस, दूर से उनकर आवाज सुनना। के के नायकर के गुपचुप ठेला बहुत ज्यादा फेमस रहिसे। अच्छा। खैर, आज के समय के मन तो नहीं जाना उतना कुछ, लेकिन वो समय कॉलेज और जतके स्टूडेंट और वो सब रहे ना, अच्छा। तेन सब मन के बीच में के के नायकर जी बहुत फेमस रहिसे। अच्छा। तो ये सब ला देख के, उनकर आवाज देख के, और आज के दौर में भी मतलब कुछ स्टूडियो वाले डबिंग करे के नाम से भी मोला बुलाते, तो डबिंग आर्टिस्ट भी कहलाता हूँ मैं। अच्छा। तो मैं अभी जैसे अपन वो रहिसे खत्म हो गए, वो भाई भी है अपन फिल्म इंडस्ट्री के, निशांत भाई। निशांत उपाध्याय। निशांत उपाध्याय जी। निशांत उपाध्याय, हाँ। जो छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के बहुत जाने माने कोरियोग्राफर रहिस हवय। कोरियोग्राफर भी रहिसे, एक्टर भी रहिसे, तो ओकर कुछ फिल्म जो है ओकर खतम होए के बाद छोड़ दे रहिसे। तो अभी वर्तमान में अगर वो फिल्म मन ला देखे ला मिलही, तो टोटल मोर आवाज पाए जाही ओमा। अच्छा। ओकर कम से कम चार से पांच फिल्म में मैं ओकर आवाज निकाले हूँ। थोड़ा सा मतलब ओकर आवाज ला सिखाना, बढ़ाना, थोड़ा सा मैं बनाए, कैसे भांचा वाले जेन रहिसे डायलॉग ह। हाँ, तो वो ह अभी अउ भांचा कैसे वाले ह, तो ये यूट्यूब वगैरह में भी खूब वायरल होए रहे मैं ह। बिल्कुल, बिल्कुल। वो सब चीज ला लेके दूसर चैनल वाले ह भुनाए रहिसे। खैर नाम तो नहीं लहूँ ओकर, मैं लेना भी नहीं चाहूँ ओकर नाम। समझने वाला अच्छा से समझ जाथे कि आज ओला इंडस्ट्री ले ओतका ऊपर चढ़ा दिए, लेकिन वही मामा ह ओकर घमंड के कारण कह देना चाहिए, जो भी है, ओमा पब्लिक मामा ला देखना ही बंद कर दिस। अच्छा। है ना? नहीं, तेकर बाकी समझदार मन होही, तेन समझ जाही, मैं कोकरो बुराई नहीं करंव। मैं तो समझ नहीं पाता हूँ कि जहाँ काकर बात होथे, लेकिन जो भी हवय, देख, मोला एक चीज समझ में आइसे कि सोनू महंत जी जैसे एक बेहतरीन एक्टर, बेहतरीन प्रतिभा के धनी, बहुमुखी प्रतिभा के धनी, जो मिमिक्री आर्टिस्ट भी हरे, अउ डबिंग आर्टिस्ट भी हरे, जो एक्टर भी हरे, अउ बहुत सारा काम हमर बीच में छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री बर करे हे, हिंदी फिल्म इंडस्ट्री में काम करे, बहुत बड़े-बड़े एक्टर मन के एक्सपीरियंस हे। त ओ मन ला आगे लेके आना ही ए मंच के मकसद हरे। हमर दर्शक मन जो देखत हवय आप मन ला, अभी जो आपके किस्सा कहानी सुनिस हे, ओ मन जरूर, मैं पूरा उम्मीद करता हूँ कि ओ मन जो है इंटरव्यू ला देखे के बाद जो है आप मन के जो बाकी उंकरे है कि बिलासपुर के प्रतिभा ला सामने लाना है या पूरा बिलासपुर नहीं, पूरा छत्तीसगढ़ के जो वो चीज हेवय तेन ला, ऐसे कलाकार मन हवय, उमन ला आगे लेके आना ही ये मंच के जो पहला प्राथमिकता है। MS film production and company के जो पहला ध्येय है, वो ये शो के जरिए सबसे पहला जो हमर ध्येय है, वही हरे। तो सोनू जी, बातचीत जो है हमर मन के तो बहुत सारा अलग-अलग विषय में होइस हवय, अपन काम के बारे में अपन बताए हो। आप मन के एक लंबा अंतराल के, मतलब 96, 94, 93, सॉरी, 93 से शुरुआत होइस हे। 93 से लेके अभी 2025 चलत हे। ये बीच में आप मन बहुत सारा चीज ला अपन आंखों के सामने निकलते हुए देखा। मैं फिल्म इंडस्ट्री के बात करत हूँ, हमर छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्री के। छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्री ला अभी आप मन कहाँ देखत हो? आगे अगर आप मन ओला देखना चाहत हो, तो आप मन ला का लगथे? अपन थोड़ा सा विचार जो है अपन अगर आप मन बताओ। खैर, ये चीज ला मैं ओतका कन नहीं कहूँ, कोनो ल बुरा लग जाही तो माफी कर देहा। नहीं, ये आपके लेकिन ये है कि जो व्यक्तिगत राय है, ओमा मैं जो देखत आए, अब तक के मोर जर्नी में जो चीज देखत आए, तो हमर इंडस्ट्री ला तो आज के डेट में बोलना चाहिए, काफी ऊपर होना रहिसे। काफी ऊपर होना रहिसे। रहिसे। लेकिन है नहीं। लेकिन है नहीं। काहे कि ये चीज होइसे कि मैं वहू पल ला देखे हूँ, जिनमा इंडस्ट्री के नाम में आदमी धोखाधड़ी करके भी गए। बिल्कुल सही बात। बाहर के मन ला आके हमर सिधाई के जो फायदा उठा के मौका लगे, तेन में यहाँ के प्रोड्यूसर मन ला जो चूना लगा के गए हैं, तेन हिसाब से मैं कहना चाहिए आज के आदमी ह थोड़ा सा डरथे, जेन रिस्क लेथे तेकर संग हमरे यहाँ के डायरेक्टर मन कहि देना चाहिए या कलाकार मन कहि देना चाहिए, जो अपन जिद के वजह से ओकर अच्छा कहानी के महत्व ला भी नहीं समझत हुए उनला मौका नहीं देवय, तो उनकर पैसा के बस नुकसान होथे। ऐसे लग जाथे जना मन पिकनिक मना, हाँ, कुछ, हाँ, उदाहरण के तौर पे यही कहना चाहिए, जो फिल्म अभी पेंडिंग पड़े हुए, बन तो गए हैं, लेकिन प्रोड्यूसर ओला सामने लाए में दिक्कत करथे, कभू बड़े कलाकार के कारण, तो कभू ये होथे कि भाई इतना नुकसान हो गया, इसमें इतना और लगना था, ऐसे के जो डायरेक्टर मन धोखा देथे। जैसे कुछ डायरेक्टर मन फेमस जो इंडिविजुअल कलाकार मन है, उखर मन के जो है काफी हाँ, वो चीज ला, या जैसे ऑडिशन के नाम पे कुछ मन फ्रॉड करथे, हैं, अपन जेब भरे के नाम से ऑडिशन लेही, ओकर बाद बोली लगाए चालू कर देथे कलाकार मन ला कि भाई तैं ये देबे, अतका खर्चा करबे। जैसे एक ठो के हेवय, जेन ला ओला ओतका कन नहीं जाना है, लेकिन ओमा लमसम, मतलब नाम पे बोलना चाहिए, डायरेक्शन तो पूरा मोर रहिसे, लेकिन लमसम असिस्टेंट डायरेक्टर के नाम के तौर पे मैं पूरा वो एरिया में फेमस हो गए रहे। अच्छा। तो ओमा मतलब वो कहानी जो लेखक भी लिखे रहिसे, तो ट्रायंगल की कहानी रहिसे, लेकिन इतना बढ़िया कहानी रहिसे कि अगर वो इंडस्ट्री में सलमान खान जैसे व्यक्ति ल दे दिए रहितिस, आज करोड़ों कमातिस। अच्छा। लेकिन हमर यहाँ के मन जोशे जुनून में, तो वो चक्कर में जेन टीम ले निकले रहे, तेमो के डायरेक्टर ह मोला पहचाने के बाद जैसे पूरा फिल्म ला ही देत रहिसे, हीरो नहीं आत रहिसे, तैं हीरो करबे, ऐसे कहिके कहि दे रहिसे। तेन व्यक्ति भी वो व्यक्ति के बढ़ोतरी ला नहीं देख सकिस। अभी भी ओकर वर्तमान में बनत हे फिल्म। वो बुराई नहीं है, वो आदमी अच्छा से जानथे। ओकर बाद हम कलाकार मन ला छांट के किनारे कर दिस। अच्छा, तो ये जो पूरा बातचीत रहिस हे, एमा बहुत सारा हमन आप मन के जर्नी के बारे में जाने हन, आपके एक्सपीरियंस के बारे में जाने हन, कुछ खट्टा मीठा अनुभव के बारे में भी बिल्कुल, बिल्कुल बात कर देना चाहिए। बिल्कुल, है ना? जनता जनार्दन से तो मतलब यही कहना चाहूँ कि भाई अगर कोई ला कुछ बनात हा तो वो हद तक बनाओ, है ना, कि वो अपन सपना जो है पूरा कर सके। बिल्कुल। या तो फिर ओला बनाओ मत। यहू आशीर्वाद के साथ साथ यहू चीज भी मतलब कहना चाहूँ कि कुछ जेकर प्रति वफादारी प्यार दिखाथा आप मन, तो ओला जी जान के दिखाओ कि वो शहर के नामी गिरामी चीज बन जाए और ओकर वजह से पूरा इंडस्ट्री और शहर ला और अपन प्रदेश ला पहचाने जाए ऐसे करके। बिल्कुल, बिल्कुल। तो मोला वो हिसाब में मौका बहुत मिले, लेकिन वही कहीं ना कहीं सीनियर्स मन के दबाव, तो कहीं कोकरो दबाव, कुछ किन्हीं किन्हीं कारणों से जो है, हाँ, तो वो चीज, तो ये चीज ना, मैं कि तो दर्शक मन ला कभी कोकरो संग नहीं करना चाहिए कि दर्शक मन वैसना करत देखे तो ओकर विरोध करे। बिल्कुल, ये जो बात है, मैं तो सिर्फ दर्शक मन के बात नहीं करत हूँ, बल्कि मैं वो व्यक्ति मन जो टेक्निकल टीम के व्यक्ति है, जिन मन के फिल्म के कारोबार जेकर हाथ में पूरा रहिथे, चाहे वो डायरेक्टर हो, प्रोड्यूसर हो, टेक्निकल टीम हो, हम सब ला आपस में एक सामंजस्य बिठा के काम करना चाहिए। यही जो ओवरऑल जो बात के पूरा एक कंक्लूजन जो भाई, सब एक दूसर के पूरक कहना चाहिए। तो भाई, कैमरा नहीं रही तो अभी कहाँ ले इंटरव्यू देखा? बिल्कुल सही बात है। और कैमरा चलाने वाला नहीं रही तभो ले कहाँ ले देखा? तो एक दूसर के पूरक, एक दूसर का सहयोग करते। सामंजस्य बिठा के जो है हमार, तबे हमार फिल्म इंडस्ट्री जो है आगे बढ़ी। दर्शक मन के भी उतने ही योगदान है एमा, एक एक्टर के भी उतने योगदान है, एक डायरेक्टर के भी उतने ही योगदान है। और यही हमन आपसे उम्मीद करथन, जो भी हमर दर्शक के मतलब ये हरे सोनू जी कि एमा कोई प्रोड्यूसर अगर बैठ के देखत है, कोई डायरेक्टर बैठ के देखत है, तब वो भी हमारे लिए दर्शक ही हरे। बिल्कुल, बिल्कुल। तो ये जो बात अभी सोनू महंत जी जो कही और इंडस्ट्री वाले मतलब ये कहना चाहा हाँ, बिल्कुल। कि जैसे हम कलाकार रहते हैं तो कलाकार तो कलाकार हैं, जिन कैरेक्टर ला बनाए रहिथे, लेकिन ओमा कुछ ऐसना असिस्टेंट डायरेक्टर वगैरह हो जाथे या नवा चीज है कि कोई एक के ऊपर मतलब ओला अगर चना के झाड़ में चढ़ा दिया जाए तो ओकर से फायदा होही, ऐसे टाइप के देखते हैं। तो जब उनला असिस्ट करे के मौका लगथे, तो कलाकार मन ला का करथे, जेन कलाकार ला डायरेक्टर ह चुनाव करे रहिथे, एक तो इंडस्ट्री में आर्टिस्ट चयनकर्ता तो कोनो है नहीं, लेकिन फिर भी अगर डायरेक्टर कुछ चीज सोच के तो असिस्टेंट डायरेक्टर ह बाजू के कलाकार ला ओकर सारा डायलॉग ला थमा देथे, जेन चीज नहीं करना है, जो एक फिल्म में मोर होए। फिल्म में पूरा वो डायलॉग डायरेक्टर ह मोला कह के दे रिसे, लेकिन वो कहिस कि अपने सपोर्ट में एक बाजू में एक व्यक्ति को ले आना। तो मोर गलती हो गई इसने है कि अपने टीम के ही रहिसे वो सदस्य, तो ओला लेके चल दिए। अब ओकर फैन निकल गए वहाँ के, का बोलते हैं, असिस्टेंट डायरेक्टर है। अब डायरेक्टर साहब सारा चीज मोला समझाए कि यहाँ से यहाँ तक के डायलॉग ये सीन में इतना बोलना है आप ला करके। लेकिन वो असिस्टेंट डायरेक्टर का कहे, "नहीं भैया, भैया, एकर आवाज में अच्छा लगत है, भैया, तैं ज्यादा बोल।" भले वो नहीं बोल पाते, वो चीज फ्लो नहीं लाते, कुछ भी नहीं लाते। ये जो छोटे मोटे जो एक्सपीरियंस जो है, बैड एक्सपीरियंस कहे जा सकत है, तो बहुत सारा ऐसे जो है आपके तो ऐसना सब ला दर्शक मन ला कहिहा कि ऐसना सब होत देखथे तो वो चीज में आवाज उठाए, विरोध करे कि भाई, कलाकार जेन हमला ज्यादा भाथे, जेन अच्छा लगत है, हम ओला ज्यादा अच्छा से देखना चाहिए। जहाँ तक जो फिल्म के जो बात है, जो फिल्म के प्रोजेक्ट होथे सोनू जी, वो ह का होथे कि एक फिल्म के जो क्राफ्ट एंड टीम है, जेमा प्रोड्यूसर, डायरेक्टर मन के जो एक ए रहिथे, वो वाला बनाए के बाद जब वो मन दर्शकों तक लेके जाथे, जहाँ तक, तो ये जो सोनू जी जो बात कहत हे, मोला लगथे दर्शक मन के एमा जिम्मेदारी नहीं है। एमा जो होना चाहिए वो जो टीम है, वो मन ला ये चीज के थोड़ा सा ध्यान रखना चाहिए कि भाई अगर हमन कोई ला सौंपे हन काम ला, कोई जिम्मेदारी दे हन, तो ओला मौका देना चाहिए पूरा। क्योंकि कहानीकार ह कैरेक्टर ला अपन हिसाब से खोज के वो मन ला मार्क कर रहिथे, तब डायरेक्टर ह जाके वो कलाकार मन ला आवाज देथे। सही बात। लेकिन वही है कि जे नहीं जानत रहे तेन आदमी ह बीच में आके हस्तक्षेप करथे, त थोड़ा थोड़ा दुख तकलीफ। अब वो यही सब चीज ना, ये अपन एमएस स्टूडियो के टीम के साथ में कभू नहीं पाए। बिल्कुल। एकर नाम से मोला यहाँ पे बार बार मतलब बोलना पड़ जाथे, आदमी भले बुरा लगे, तो दो रोटी ज्यादा खा ली, लेकिन ये है कि यही सब चीज जो है, ये टीम के साथ काम करत में मोला कभू अनुभव नहीं होइस। बिल्कुल। कि मोला ऐसना कि मैं कुछ अलग हूँ ऐसे करके। हमन बिल्कुल कोशिश करबो सोनू जी कि जो आप मन जो अपन एक्सपीरियंस बतावत हो, एला हमन कोशिश करबो कि, क्योंकि सेट म जो माहौल रहिथे, वो आप मन ला पता है कि कितना ज्यादा ओमा वर्क को लेके, टाइम को लेके, है ना, बहुत सारा जो टेक्निकल रीजंस रहिथे, ओकर वजह से सेट म कई बार अप डाउन्स होथे, लेकिन हमन कोशिश करथन कि वो चीज ला, वो आप मन से जो एक्सपीरियंस सुने बर मिलत हे, ओसे हमला लगत हे कि अभी तक तो हमन अच्छा से ही जो है टीम के साथ मैं दर्शक और बाकी सबके सम्मान एकर नाम से करता हूँ कि वो टाइम से मैं उठे हूँ, जेन म आज के डेट म पुराना कलाकार मन पापा मम्मी सब बन के बैठे हैं, लेकिन मैं आज भी उनकर लइका मन संग काम करता हूँ। बहुत बड़े बात तेन मोर सबसे बड़े चीज है। मैं ना पैसा ला गुने कभू, ना अउ कुछ चीज ला गुने कि मोला कतका तारीफ मिलत हे, का हे। मोला एक भैया कहे रहिस हे रंगमंच म कि भाई, तारीफों को पचाना सीखो। सही बात। तारीफों को पचाना सीखो। उसको अगर आपने पचा लिया तो आप कहाँ पहुंचोगे, इसका पता नहीं है। ठीक है, तो मेरे साथ वही है। मैं खुशी में सबके शामिल होता हूँ, लेकिन अपन आप में वो चीज ला नहीं लाऊं, मोला तो अउ करना है। नहीं, नहीं, बहुत। तो ओकरे नतीजा है कि पुराना से लेके आज के नया बच्चा मन भी ना, मोला कहूँ ना कहीं पसंद करथे, तो मैं खुशी के मारे, मतलब, ओतके ला सब कुछ मानता हूँ, ओकर हर नया आदमी के मैं मदद करे हूँ। ये चीज बहुत ज्यादा अच्छा चीज है। हमन भी एक्सपीरियंस सुनत रहिथन, क्योंकि हमन आप मन ला कहीं ना कहीं तो देखत रहिथन। बिल्कुल। कहीं कोई शॉर्ट फिल्म में देखथन, कहीं मा, और वो जो छोटे छोटे भी जो हमर तक जो चीज आथे, मीडिया आजकल इंटरनेट के जमाना है, हर चीज पहुंच जाथे, है ना? तो वो सब छोटे छोटे चीज में भी देख के हमन नोटिस करत रहिथन कि हाँ भैया एमा काम करे, बहुत अच्छा काम करे, भले वो 20 सेकंड के रहे, 30 सेकंड के रहे, हाँ। कोई भी फिल्म रहे। और मोला वो पूरा उम्मीद है कि दर्शक मन ये इंटरव्यू ला देखे के बाद और जो बहुत सारा जो तथ्य में बात होए, जो पहलू मन में बातचीत होए, ओला बिल्कुल समझही। और जो आप मन अप्रत्यक्ष रूप से, प्रत्यक्ष रूप से तो आप मन कोकरो नाम नहीं ले आओ, नहीं ले आओ मैं, लेकिन अप्रत्यक्ष रूप से भी जो आप काहे कि मैं सबसे जुड़े हूँ ना, सब शुरू से कहीं ना कहीं से मोर से जुड़त आहे, तो मैं कोकरो बुराई भी नहीं। के साथ में आप मन जो है अपन बात ला के हो, मोला नहीं लगे कि आप मन जो समझदार आदमी है, समझ जाही कि मैं काकर बारे में का कहत रहे, तो भले कहत हो ना, अंदर ले गुस्सा खाही भी तो एक रोटी ज्यादा खा लीही। अच्छा। लेकिन मोला जेन आशीर्वाद दे के रखे है, जेन मौका दिए है, तेन चीज ला मत छोड़ी। बहुत, तो हमन जो है, आप मन पूरा एक लंबा जर्नी, एक लंबा किस्सा, एक लंबा अनुभव जो है आप मन सोनू महंत जी के साथ आज हमर ये शो के जरिए, फिल्मी गोठ बात के जरिए। सोनू जी, बस थोड़ा सा आखिरी, अब चूंकि हमन बातचीत जो है हमर एक लगभग बहुत अच्छा खासा नहीं, बड़ा मजा आथे भाई। आप आखिरी का है, अब जितना है वो पूछना चाहो तब भी अच्छा है। कम से कम खुशी की बात है कि मैं फिर से पुराना दिन में आत हूँ और कम से कम पुराना आदमी अपन नया बच्चा ला भी तो बताही, देख, बिल्कुल, सही बात। मतलब यही सब अचीवमेंट मन के अच्छा लगे है कि कुछ मन तो मतलब कलाकार ला एक्ट कराना है तो पहली मोला बुला के ये वाला एक्ट कैसे करना, कई मन धोखा भी दे है भाई। कुछ नाम नहीं बताओ, लेकिन वो मन समझ जाए। अच्छा। कि वो एक्ट ला बुलाइस, दिखाइस कि भैया ये एक्ट आपको करना है, तो कॉमेडी में ही ले लो ला। वो नया नया डायरेक्टर बनत रहिस हे, पैसा मिलत रहिस हे कहूँ ले भी तो। अच्छा। छोटे चैनल वगैरह वाले मन, तो अपन मतलब जेब भरे के नाम से तो ओमन अपन से बुलाइस, वो आदमी समझ जाही, समझ ही जाही, ओकर फर्क नहीं पड़े, फिर काम देही मोला। ये चीज तो खासियत है ओकर। अच्छा। तो वो का करिस कि बुलाइस पहले मोला। वो पहला एड रहिस एक तरीके से मोर पर ट्रैफिक सिग्नल पर। अच्छा। तो वो बुलाइस, उनकरेच वही ला देख के ही मैं मतलब वो समय करत रहिन था। तो बुलाइस और मोला बोलथे कि भैया ये आपको एक कैरेक्टर दे रहे हैं, थोड़ा सा इसको करना हो, कल शूट करेंगे अपन। तो ठीक है भैया, बता का चीज इसे कहे। अब वो बताइस, नाम नहीं लिहूँ, जाने माने कैरेक्टर है वो, हर बच्चा बच्चा भी करथे, जो भी रहिस एक्टर। तो ओला कराइस। अच्छा, तो ओकर स्टाइल रहिस हे, वो स्टाइल में समझ जाइस। अच्छा भैया, ये बताओ कि अगर उसको ऐसा करें तो कैसा होगा, ऐसे कह के। अच्छा। थोकन कहिस, हिंदी भाषी है तो वह। तो मैं बोला, यार इसको ऐसा कर रहे हैं तो यदि ऐसा तो करेंगे तो ऐसा तो आएगा। ठीक है भैया, कल करते हैं अपन शूट, कहिस। अब वहां पे गए तो मोर संग धोखा का कि कैरेक्टर थमा दिस दूसरा। अच्छा। अब मेन कैरेक्टर ला खुदे डायरेक्टर, जो डायरेक्ट करने वाला, तेने कैमरामैन ला धर के कराइस। तो बहु कैमरामैन जो रहिन हे, उनकरो बड़े मूवी वाले डायरेक्टर साहब है, तो उनकरो चलत रहिस, तो हाँ, ओही मेरे ले मोर, तो मैं कभी ना कोई चीज गलत होथे ना, ओला भी पॉजिटिव वे में हम अपन अच्छाई बने। बहुत जरूरी है ये चीज है, क्योंकि तय अगर वो गलती नहीं कराते, तो आज मैं ये जगह में नहीं दिखते। बिल्कुल, बिल्कुल। कई बार ऐसे भी होथे ना सोनू भैया कि हमन करना कुछ अउ चाहत हन, हाँ, लेकिन समय जो हमर एक लकीर कह दे जाए जो, या किस्मत कह ले जाए, जो भी कह ले जाए, ऊपर वाले के एक तो ये चीज के मोला सबसे बड़े बेनिफिट कहाँ पे मिले हे? अभी जो बाहुबली बन के आए हे, तो ओकर बर होय रहिस हे भोपाल के थिएटर वाले ह, कभी भोपाल में करे रहे। अच्छा। वो भारत भवन में। तो भोपाल के थिएटर वाले शशि भैया या कुछ करके नाम रहिस ओकर, पूरा ऐसे दाढ़ी वाड़ी वैसी रखा है, जो बाहुबली में जैसे राजा महाराजा, तो वही कैरेक्टर टाइप के रहिस हे। वो ह फेसबुक से मोर फोटो ला मार्क करे रहिस हे। अच्छा। अउ ओकर सबसे बड़े खासियत ये देखे कि जब ऑडिशन के बात होइस, तो वहाँ भोपाल से आए रहिस हे, जबलपुर से आए रहिस हे, ऐसे करके अपन बिलासपुर के पूरा कलाकार मन, अधिकतम जिला आधा उन ला फोन करके मार्क करके रायपुर से जो टीम रहिस हे, तेन ला सौंपे गए रहिस हे कि आपको चयन करना है, ऐसे कह के। अब मोला बार बार, मतलब, दो से तीन बार फोन आए रहिस हे कि आप हल्का सा दाढ़ी अपना बढ़ाओ। तो मोर दाढ़ी मूछ उतना घना जल्दी आवे नहीं, थोड़ा सा कम रहिथे। तो एक फोटो जो हल्का दाढ़ी रहिस हे, तेन वाले लगाए, तो वही लोग मार्क करके रखे रहिस हे। अच्छा। अब उनकर स्टाइल ला मैं जो देखे, उनकर तरीका जो रहिस हे ऑडिशन लेके, तो मतलब पूरा मुंबई इंडस्ट्री याद आ गई, मतलब बड़े शहर में इसने होत होही ऐसे करके। एक असिस्टेंट डायरेक्टर लड़की आइस, वो मेरा पूरा हॉल में सब बैठे रहे। "चलिए, चलिए, चलिए, आप लोग जाइए इधर से," ऐसे कहा तो ताली बजा, तो "आप भी जाइए, आप भी उठिए, आप भी उठिए," कह के। तो अब हमर यहाँ कलाकार मन ला उठात रहिस हे, मैं बोले, "हो गए यार, बाहिर के मन आए हे, दू चार झन मन ला तय करे हे, तो हमू मन ला उठाइस, भेजिस," ऐसे कह के। मैं पाछू पाछू निकल, "यू आप रुकिए, आप बैठिए, बाकी सब निकल जाए, आपके आजू बाजू में जितने हैं जो साथ में आए," कह के। तो मैं देखे त अकबका गए, तो हमर यहाँ बड़े कलाकार मन ला भी भगात हे रे भाई, ऐसे कह के। तो पता चलिस कि वो बाहुबली के ओमा इकलौता मोर सिलेक्शन होय रहिस। अच्छा, ओमा का रोल रहिस हे आपके? एक, मतलब, आम पब्लिक के ही रहिस हे, लेकिन बड़े डायलॉग दे रहिस हे कि आप डायलॉग बोलो, तो मोला पब्लिक के बीच से ही मोला वो डायलॉग, जैसे गांव वाले रहिथे ना, तेन टाइप से मोला बोलना रहिस हे। अच्छा, ये बाहुबली जो हिंदी मूवी है, हिंदी मूवी, ओकर वो डायलॉग एक बार प्लीज आप मन अगर हमारे दर्शक, चूंकि हाँ, तो वो अपन ले बना लेबे, ऐसे कहे रहिस हे। अच्छा। तो वो हिसाब में तो जो अपन छत्तीसगढ़िया नाम वो समय, एक समय चलत रहिस हे, वो नाम ला मैं भूलत हूँ। तो वो मोला एक्ट करे ल कहिस, अतका दूर में लगाइस कैमरा ला। और अपन यहाँ के अभी जाने माने डायरेक्टर भी, ओकर मूवी भी आए हे। अच्छा। तेन ह तख्ती लेके नाम लिखे बर बैठे रहिस हे। अच्छा। तो उमन ला भी, मतलब, असिस्टेंट टाइप के उमन रखे रहिस हे कि आप खुद चयन करना, भाषा को आप समझना, हमको हिंदी, तमिल वाले हैं तो उतना समझ नहीं आता, ऐसे कह के। हाँ, रथिया करके नाम आगे थिएटर में भी बोले रहे, तो फिर मोला बोले, कैरेक्टर बताइस, तो धोती पहने रहे, एक ठो गमछा ला ऐसे डाले रहे छत्तीसगढ़िया कैरेक्टर में। तो ओकर बाद "आप जाइए वहाँ पे बोलिए," ऐसे कहिस। अब काटो तो खून नहीं, कैमरा में उतना फ्रेंकली नहीं रहे, लेकिन फिर भी चलो ठीक कह के, "जो जैसा भी बनता है आप बोलो।" तो वहाँ पे दूर में बैठे कैमरा से, बताइस कि मतलब वही सब अनुभव रहिस मोर कि इतना कदम चलना है, इतना कदम हटना है। तो वैसे थोड़ा सा बताइस कि यहाँ तक आप आ सकते हो, यहाँ तक का मार्क है, ये स्लेट पकड़िए, स्लेट पकड़ के आप वहाँ पे खड़े होइए, ऐसे कह के। तो हाँ, वैसने खड़े हुए, तो हाँ, प्रोफाइल लिस हे मोर, तेकर बाद बोलिस, "सब चलिए एक्शन बोलेंगे, तो ऐसी डायलॉग देना," ऐसे कह के। तो सब्जेक्ट दिस हो कि आप वहाँ पे हैं और अंग्रेज आए हुए हैं और अंग्रेज लोग गांव के अंदर घुसने वाले हैं और लोगों को आपको बहकाना है। अच्छा। कि उनको रोकना है ऐसे कह के। तो मैं बोला, "ठीक भाई, तो देखते हैं आप कैसा बोल पाते हो," कह के। तो अचानक थिएटर में कर रहे हैं, तो वही चीज नाम याद आ गई इसकी, छत्तीसगढ़ में तो रथिया करके नाम ज्यादा रहिथे। तो बोलिस, "आपके हाथ में क्या है, क्रॉप काट रहे हो आप, और वो हंसिया है," ऐसे कह के फीलिंग भी बताई। बोले, "ठीक है, अब उसमें बोलना है, तो आप इतना बैठोगे, इतना उठोगे," कह के। तो मैं नीचे बैठे, ओकर बाद एक्शन बोलिस, तो फील करे में है कि पीछे से अंग्रेज मन बिल्कुल घोड़ा में दौड़त आथे, ऐसे कान में सुने, और उठ के बिल्कुल चिल्लाए, "ए रथिया, ए बनिया, ए फलाना, एती आ तो, जल्दी आओ तो रे, दौड़ो तो रे, ये दे आवत हे अंग्रेज मन, मारा तो एला रे," ऐसे कह के। तो ओही में एक घमासान एक्शन कर रहिस मोला। अच्छा। बोले, बस हो गया इसका चयन भी के, लेकिन मैं जो है, मैं कंफ्यूज हुआ था। हाँ। ये जो हिंदी मूवी जो बाहुबली हरे, हाँ। ये वो मूवी या कोई और? नहीं, वही है। वही जो प्रभास वाले जो प्रभास वाले जो रहिस हे, ओकर अभी थर्ड बन के आए, कुछ अउ नाम आए, लिखा के ओमा आने वाला है। तो वो है, कम से कम वो है 3 से 4 साल पहले की घटना है। तो ये जो अभी आप, लेकिन मतलब एक ठो दर्शक मन ला जो है अभी पता चलिस होही हाँ। कि बाहुबली नहीं, जाना तो है ना, संगी मन जतका झन रहिस ना, हमार जो आप मन से जो परिचय है, जेकर मन के, वो मन है, लेकिन जो हमार नया व्यूअर्स है, जेन मन ये इंटरव्यू ला पहली बार देखत हे, जेकर कारण मोर सो ना जबलपुर के बहुत सारा कलाकार मन सो दोस्ती हो गए। बहुत अच्छा। आज भी फेसबुक और मैसेज, व्हाट्सएप में भी मैसेज ओमन करत रहिथे। ओमन बीच में भी मोला एक ऑफर भी दे रहिस हे कि भैया एक आदिवासी फिल्म बना रहे, उसके लिए तीर कमान वगैरह जो है आप अपने हाथ से भेजो कहिके। अच्छा। तो वही सब मोला अचीवमेंट लगथे। भले अपन संग के संगी मन संग काम करो चाहे नहीं करो, लेकिन पीठ पीछे मोर काम ह चलत रहिथे। बहुत सही बात है। कोई सलाह लेत रहिथे तो कोई कुछ सिखाए के रहिथे, तो मतलब अपन बिलासा नगरी से बोल देना चाहिए और छत्तीसगढ़ महतारी से मोला सबसे बड़े आशीर्वाद यही चीज मिले हे कि मैं आरुग नहीं रहूं कहिथों छत्तीसगढ़ में। नहीं, नहीं, एक तो एक सबसे अच्छी बात ये हरे कि आप मन अतना लंबा अनुभव होए के बावजूद, अतना गैप भी हो जाथे बीच में, लेकिन फिर से जो वापस एक कहीं ना कहीं से जो है आप मन ला आशीर्वाद है। वही तो कहत हूँ मैं। अब आप बोले तेन हिसाब से गिनथों अपन आप ला। तो जैसे आप गिने कॉमेडियन है ये है, तो वैसने मैं डायरेक्टर लाइन में भी मैं आया हूँ। अच्छा। वो भला हो उनकर के अपन जलन में वो कहिस कि अरे वो खाली आदमी, उसी को ले जा। तो ओमन गलती से ओकर बात ला मान के मोला बुला के, अच्छा, रोक के भी ऐसे में तो पूरा मूवी बनाए के अनुभव जो मोला बहुत वो मिलिस हे। तो ओमा जो कैरेक्टर ला खिलाना, और ऐसना कैरेक्टर जेन आदमी ह स्थिर नहीं रह सके, तेन हीरो बने रहिस हे। आज भी वो बदनाम है वो ह। दो तीन चीज में धोखाधड़ी करे टाइप से गाना वाना है तो मके के, ये जशपुर वगैरह साइड में जाके वो बनाए लग गिस हे। रायगढ़ क्षेत्र के आदमी है। तेन सब चीज ला ट्रीट करना मोला बहुत अच्छा लगिस। और आज की डेट में मतलब जो पहला हीरोइन मैं निकाले रहे, वो इंडस्ट्री में बहुत सारा काम कर चुके हैं। अच्छा। वो अब अच्छा नाम बनाइस, काहे नाम ले सकत हन ओकर? हाँ, थोड़ा जबलपुर से आय रहिस लड़की, का नाम है ओकर? जबलपुर। वो आज भी वो कैरेक्टर कारण ना, वो डायरेक्शन भी करे ओकर संग में, वो कहानी ल समझे, वो अपन भी कैरेक्टर डाले, मतलब एक्टिंग के शौक जो रहिस तेकर नाम से, तो वो आज भी वो मोला मामू कहिथे। अच्छा। अगर वो सुनत होही, देखत होही तो पहचान जाही, कमेंट्स में, कमेंट्स या जैसना भी ओकर रही तेन में कह दियो ओकर, नाम मैं भूलत हूँ, लेकिन अच्छा खासा वो जबलपुर से आके मेहनत करिस, यहाँ रहे, बिलासपुर में भी रहे, रायपुर में भी रहिस। ओकर पीछे सब जुटिस, लेकिन ओकर में क्वालिटी मोला सबसे बड़ी चीज दिखे रहिस हे कि ओला एक्टिंग जब कराओ ना और कैमरा फेस करो तो ओकर चेहरा अलग-अलग दिखे। अच्छा। स्मिता पाटिल जी उस समय जाने माने कलाकार रहिस, तेन टाइप से भी अनुभव होय, ओकर डायलॉग अलग, कुछ सीन में दौड़ वौड़ कराए ओला भागे के, तो वो ट्रायंगल कहानी आज भी दिमाग में है। अच्छा। ओकर अगर मैं कॉपी भी बना दऊँ, सामने वाले राइटर ला पता नहीं चलही, वो धमाका करही अइसना। तो एक बहुत जो लंबा जर्नी जो है, जो सोनू महंत जी के एक बहुत ही लंबा जर्नी, मैं जैसे कि बीच में बोले भी हूँ कि अगर हमन एकदम अगर अच्छा से जो है ओकर जर्नी के बारे में जानबो तो जो है हमर शो के टाइम कम पड़ जाही, लेकिन मैं आप मन से वादा करत हूँ जरूर कि अभी तो एक मुलाकात हरे, फर्स्ट मुलाकात है, एक एपिसोडिक तौर पर हमन मिले हन सोनू महंत जी के जीवन के बारे में, ओखर खट्टा मीठा एक्सपीरियंस के बारे में जाने हन। बहुत सारा सुझाव एंड सजेशन भी सोनू महंत जी अपन तरफ से दिस हे। बिल्कुल जो है आप मन ये जो एपिसोड है, ये जो शो है, जेमा हमन सोनू महंत जी ला लेके आए हन आप मन के बीच में, एला आप मन अच्छा से शेयर करो, लाइक करो, अपन कमेंट जरूर रखो। बिल्कुल दोबारा भी हमन सोनू महंत जी से मुलाकात करबो और जो भी अपन कमेंट बॉक्स में ओखर लिए क्वेश्चन छोड़ो। ये सिर्फ सोनू महंत जी के शो के बारे में नहीं कहत हूँ। नहीं तो दर्शक ना, देखो, दर्शक ये भी जानथे कि अधिकतर मतलब मैं यूट्यूबर बनाए हूँ। हाँ। जो भी नया व्यक्ति उभरे हे, जिनला शौक लगे हे, तेन मन अधिकतर मन मोला पहला एपिसोड में अपन ले हे, और जैसे तैसे बढ़े हे, ओकर बाद से बिल्कुल, उनकर मन के जो, हाँ, उनकर जो सोच हे, उनकर सोच हे। बिल्कुल, उनकर जो मैं तो अपन काम करे में मगन हूँ। होही, जो भी अपन सोच होही उनकर मन के, आप मन हमन ला कमेंट बॉक्स में बताओ। अउ अगर आपके सुझाव एंड सजेशंस होही हमर शो बर या जो भी चीज बर, तो आप मन कमेंट बॉक्स में हमन ला बता सकत हो। कैसे लगिस हे? अच्छा, ये जो पूरा शो के जो स्ट्रक्चर है, जो पूरा एकर बारे में अपन कुछ, अगर जो आप हमर दर्शक मन ला अगर आप मन कुछ बताना चाहो, क्योंकि जो शो के शुरुआत रहिस हे, हमन पहली भी कई बार कोशिश करे हन कि शो ला, इस तरह के शो ला दर्शक मन के बीच में लेके आवन, लेकिन कई व्यस्तता या कह दिया जाए कि रीजंस से, एती ओती के कुछ रीजंस की वजह से शुरू नहीं हो पात रहिस हे। फिलहाल फाइनली यह शुरू हो चुके हे। हाँ। और ये जो एपिसोड भी हमन आपके साथ शूट करत हन, तुरंत ही दूसरा एपिसोड शूट करत हन। तो एकर बारे में थोड़ा सा एकर बारे में दो टूक बोले के पहली मैं एक चीज बोलहां कि सेम अइसने टाइप के कोई शुरुआत करिस, तेन में भी पहला सिलेक्शन मोर हो रहिस हे पहले एपिसोड में। अच्छा। वो बोलूं नहीं, वो खैर समाचार ला लेके, लेकिन कहीं ना कहीं मोर कलाकार बंधु अउ उनकर खींचतान जो भी होइस होही, तेकर वजह से ओमा मोला मौका नहीं मिलिस। लेकिन स्टार्टअप जो पहला टीम बनाइस, बड़े पोस्टर लगे रहिस हे, होर्डिंग लगे रहिस हे, वो चीज ला शायद मैं एक आध बार आपसे शेयर भी करे रहेंव। अच्छा। है ना, कि भैया हम ये टाइप से कुछ करी ऐसे करके। तो वो तारतम्य में ये चीज है जो है, तो मैं दर्शक ला यही कहना चाहूँ कि छत्तीसगढ़िया गोठ बात ला अपन मनोरंजन से लेके हर चीज ला अपन नया पीढ़ी ला सिखाए और दिखाए के नाम से जतका कन भी इंटरव्यू लेवत हे मन, तेन चीज ला बढ़ाए के कोशिश करत हुए अपन नई पीढ़ी ला कुछ सीखे के मौका दे। बिल्कुल। तो यहाँ के जो सेटअप ये चीज लगा है, ये अभी शिशु अवस्था में कहने के चाहिए, धीरे धीरे बढ़ात पहला चरण, हाँ, पहला चरण है। तो जैसे जैसे बाढ़ही, जैसे मोला आज अतका कन बढ़ा के रखे है, तो मैं कतका बड़े होए के बाद का बोलत हूँ, तेन चीज एकर देखे ल मिली, तबे हमर बिलासपुर छत्तीसगढ़ के नाम इकर जो सोच है, तेकर वजह से जी भर के बढ़ी। बिल्कुल, और मैं भी आप मन से यही कहना चाहत हूँ कि जो भी हमर एक्टर है, डायरेक्टर है, जो भी फिल्म इंडस्ट्री से जुड़े हुए लोग हैं, एमा बहुत जना इंसान मन अभी आप मन ला ये मंच में विराजमान दिखी, अलग-अलग एक्सपीरियंस शेयर करही, अपन अलग-अलग बातचीत शेयर करही। तो आप मन के फर्ज बनथे कि आप मन जो है ओला देखव, प्यार दो, मया दुलार दो, ताकि हमर हिम्मत अउ बढ़े आगे, अउ हमन अउ भी कोशिश करन कि वो भी इंसान ला यहाँ लेके आए के कोशिश करन, जेन ह एकदम दबे हुए है, जेन ह लाइमलाइट में नहीं है, जेन ला कोई जाना पहचाना नहीं। हमर सबसे बड़ी कोशिश यही है। तो सोनू जी, बहुत बहुत धन्यवाद। मैं अपन शो के तरफ से और अपन पूरा टीम के तरफ से, MS film production and company की टीम के तरफ से मैं आपके धन्यवाद करत हूँ। आप मन जो है हमन ला कीमती समय दे हो।